एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में कुणाल श्रीवत्स। मारिशस दौरे पर गेदे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा उत्थै निग्गर स्वागत कीता गेआ। मोदी होरें मारिशस दे केईं बड्डे लीडरें गी श्रद्धांजलि भेंट करदे होई भारत मारिशस सरबंधें गी मजबूती देने दे उं'दे योगदान गी चेता कीता। सरकारै जम्मू कश्मीर दे द'ऊं आतंकी संगठनें पर पाबंदी लाई दित्ती ऐ, जिंदे च अवामी एक्शन कमेटी ते जम्मू कश्मीर इत्तेहादुल मुसलमीन शामल न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें डेली वेजरें गी पक्का करने लेई तरीकाकार तैऽ करने गितै इक कमेटी खडेरने दी घोशणा कीती ऐ। जल शक्ति मंत्री होरें आखेआ ऐ जे तवी रिवर फ्रंट परियोजना अप्रैल म्हीने तोड़ी मुकम्मल होई जाग। तवी बराज ते मसनूई झील दा 85% कम्म पूरा होई चुके दा ऐ। ते उपराज्यपाल होरें आखेआ ऐ जे पिछले 10 ब'रें च भारत ने सेह्त क्षेत्र च केई उपलब्धियां हासल कीतियां न। हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया कुणाल। द'ऊं दिनें दे मारिशस दौरे पर गेदे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उत्थें रवा करदे भारतीय मूल दे लोकें आसेआ निग्घा स्वागत करने पर उंदा आभार प्रगट कीता ऐ ते भारतीय विरसे ते संस्कृति कन्नै निग्गर जुड़ाव बनाई रक्खने लेई उंदी सिफ्त कीती ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च उनें इस गल्लै गी उजागर कीता जे किस चाल्ली भारतीय संस्कृति कन्नै एह् सरबंध पीढ़ी दर पीढ़ी अगड़े बधदा आया ऐ। प्रधानमंत्री होरें अज्ज मारिशस दे साबका राष्ट्रपति सर अनिरुद्ध जगन्नाथ ते साबका प्रधानमंत्री सर शिवसागर रामगुलाम होरें गी पैम्पलेमोसे स्थित सर शिवसागर रामगुलाम बोटैनिक गार्डन च श्रद्धांजलि भेंट कीती। उनें भारत ते मारिशस बश्कार सरबंधें गी मजबूती देने च उंदे योगदान गी बी चेता कीता। मगरा प्रधानमंत्री होरें राष्ट्रपति धर्म गोखुल होरें गी मिलियै उनेंगी प्रयागराज च महाकुंभ दौरान भरे गेदा गंगा जल भेंट कीता। सरकारै अज्ज द'ऊं आतंकी संगठनें पर पाबंदी लाने दा ऐलान कीता ऐ, जिंदे च अवामी एक्शन कमेटी ते जम्मू कश्मीर इत्तेहादुल मुस्लिमीन शामिल न। इनें दौनें संगठनें पर गृह मंत्रालय ने गैर कनूनी गतिविधियें पर रोक लाने सरबंधी कनून तैह्त पाबंदी लाई ऐ। मंत्रालय आसेआ जारी अधिसूचना च आखेआ गेआ ऐ जे इंदियां गतिविधियां मुल्खै दी सुरक्षा, संप्रभुता, एकता ते अखंडता लेई खतरा न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें विरोध प्रदर्शन करा'रदे ध्याड़ीदार मुलाजमें दे मुद्दें गी मनुक्खी बिनाह उप्पर सुलझाने दी लोड़ै पर जोर दित्ता ऐ। मुक्खमंत्री होरें इस गल्लै पर बी जोर दित्ता जे उंदी सरकार पुलस गी नियंत्रित नेईं करदी। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें एह् गल्ल उस बेल्लै आखी जिसलै विपक्ष ने विधानसभा च डेली वेजरें दे खलाफ पुलस आसेआ कल कीती गेदी कार्रवाई दा मुद्दा पुट्टेआ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता मुजब, प्रश्नकाल दे परैंत विपक्षी सदस्यें कल प्रदर्शनकारी डेली वेजरें दे खलाफ पुलस बल दे इस्तेमाल उप्पर चिंता प्रगट कीती। परते च मुक्खमंत्री होरें आखेआ जे ध्याड़ीदार मुलाजमें कन्नै हिंसा दे बजाए करुणा आह्ला बर्ताव कीता जाना लोड़चदा हा। उनें आखेआ, हमारे कहने पे नहीं मारा गया, ना इनके साथ ये बर्ताव होना चाहिए था। मैं आज भी कहता हूँ, ये मुलाजिम हमारे हैं, इनके इशू जेन्युइन हैं। ये एक फाइनेंशियल इशू नहीं, एक ह्यूमैनिटेरियन इशू है। इनको ह्यूमैनिटेरियन तौर पे इनके साथ बर्ताव होना चाहिए था। अगली बार जब ये लोग जो है अपने हक के लिए बात करेंगे, इनको सुना जाएगा। मगरा डेली वेजरें दे मुद्दे पर पत्रकारें दे सोआलें दा परता दिंदे होई मुक्खमंत्री होरें आखेआ जे ध्याड़ीदार मुलाजमें गी पक्का करने लेई इक कमेटी दा गठन कीता गेआ ऐ, जेह्ड़ी एह्दे लेई तरीकाकार तैऽ करोग ते सारे कम्मै गी सबूरा करने आस्तै उसी 6 म्हीनें दा समां दित्ता गेदा ऐ। कमेटी बनी है चीफ सेक्रेटरी साहब की अध्यक्षता में, और इनको मैंने फिलहाल 6 महीने का वक्त दिया है। वो इसमें अपना सारा एक्सरसाइज करके, उसके बाद, जैसे मैंने कहा, अगले साल के बजट सेशन में जो है, जो हमारा पॉलिसी होगा या जो प्रोग्राम होगा, उसको हम सामने रखेंगे। जल शक्ति मंत्री जावेद अहमद राणा होरें दस्सेआ ऐ जे तवी रिवर फ्रंट परियोजना दा पैह्ला गेड़ अप्रैल 2025 च 143 करोड़ रपेऽ दी आवंटित लागत दे अंदर-अंदर पूरा करी लैता जाग। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता मुजब, मंत्री होर विधानसभा च अरविंद गुप्ता हुंदे आसेआ पुट्टे गेदे इक सोआलै दा परता देआ'रदे हे। मंत्री होरें दस्सेआ जे तवी दरेआ दे खब्बे कंढे ते सज्जे कंढे पर बिल तरतीब 96% ते 94% कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ। तवी बराज दे कम्मै बारै उनें दस्सेआ जे मंत्री होरें आखेआ जे एह् कम्म 64 करोड़ 80 लक्ख रपेऽ दी अनुमानित लागत दे अंदर शुरू कीते गेदे न ते 36 करोड़ 15 लक्ख रपेऽ हुनै तगर खर्च कीते जाई चुके दे न। उनें आखेआ जे तवी बराज ते कृत्रिम झील दा 85% कम्म पूरा होई गेदा ऐ। समूलचे जम्मू कश्मीर च लोकें सरकार आसेआ कीती गेदिएं हालिया बजट घोशणाएं दा स्वागत कीता ऐ, जिंदे च कमजोर तबके दे लोकें दे जीवन स्तरै गी उबड़ा चुक्कने ते राई-बाई गी बढ़ावा देने बक्खी चेचा ध्यान दित्ता गेदा ऐ। मते लोकें गरीब परिवारें लेई मुफ्त बिजली, अंत्योदय अन्न योजना हेठ पौंदे परिवारें लेई मुफ्त राशन ते महिलाएं गी सरकारी ते ई-बस्सें च मुफ्त सफर करने दी सुविधा देने दा बी स्वागत कीता ऐ। तोआईं करसान, चेचा करियै ओह् जेह्ड़े राई-बाई दिएं उन्नत तकनीकें दी बरतून करा करदे न, उनें बी राई-बाई दे क्षेत्र लेई बक्ख रक्खी गेदी रकमें पर संदोख बुज्झेआ ऐ, जिंदे च म्यारी बीं, हुनर विकास ते माली मदाद दे प्रावधान रक्खे गेदे न। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई लोकें अपने विचार इस चाल्ली प्रकट कीते। पिछले साल असें यूनिट जेह्ड़ा इक लाया HADP दे तैह्त, और एह्दे च उत्पादन लैना बी शुरू करी दित्ता। में उमर अब्दुल्ला जी सरकार दा बड़ा धन्नवादी आं, जिन्होंने इस स्कीम दे तैह्त 815 करोड़ रपेआ जेह्ड़ा इस बजट च बी रक्खेआ ऐ, और जेह्दे कन्नै उं'दा उत्पादन और आय जेह्ड़ी ऐ ओह् बधी सकदी। में सारे किसानें गी अपील करना कि तुस इस स्कीम दे तैह्त अपना यूनिट लोआओ ते अपना पूरा पूरा जेह्ड़ा फायदा ओह् लैओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै कुणाल श्रीवत्स, पर ओह्दे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ ऐ जे पिछले 10 ब'रें च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च भारत ने सेह्त दिक्खभाल दे क्षेत्र च केईं उपलब्धियां हासल कीतियां न। अज्ज बिहार दे मोतीहार च श्री बीरेंद्र राय अस्पताल दा उद्घाटन करदे मौके मनोज सिन्हा होरें आखेआ जे इलाज मुआलजे ते सेह्त टैक्नालोजी दे क्षेत्र च भारत दिएं काह्डें गी पूरी दुनिया च मानता हासल होआ करदी ऐ ते उ'नें आखेआ जे भारती डाक्टरें दी मंग पूरी दुनिया च ऐ ते दुनिया दे केई मुल्खें थमां लोक घट्ट खर्चे च म्यारी इलाज लेई भारत औंदे न। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल होरें मुल्खै दे दूर दरेडे इलाकें च माहिर सेह्त कर्मियें ते बेहतर सेह्त सेवाएं दी जरूरतै पर बी जोर दित्ता। इक दर्दनाक शिड़क हादसे च रियासी जिले दे मोर इलाके कश गंगोट च इक टैम्पो गड्डी दे शिड़कै परा फिसलियै डूंगी खाई च डिग्गने करी च'ऊं लोकें दी मौत होई गेई ते अट्ठ होर जख्मी होई गे। घटना दे बारै होर जानकारी दिंदे होई एसएसपी रियासी परमवीर सिंह होरें दस्सेआ। टेम्पो ट्रैवल जो सुबह जम्मू से मोर की तरफ निकली थी और 10:30 अराउंड जब वो गंजोट जगह पे पहुंची, वहां पे स्किड हुई और एक डीप गॉर्ज में गिर गई, जिसके कारण वहां पे कोई तीन लोग डिक्लेयर डेड हॉस्पिटल में लाए गए और नौ लोगों को अस्पताल में भर्ती कराया गया था। उसके बाद छह लोग जो हैं, जो सीरियसली इंजर्ड थे, उनको माहौर से जम्मू की तरफ रेफर किया गया और उसमें से एक इंजर्ड था, रियासी जब हॉस्पिटल में लाया गया, उसने अपने दम तोड़ दिया और इसमें हमारी कुल संख्या चार लोग अभी तक मृतक पाए गए हैं और आठ लोग इंजर्ड हैं। स्थानी सुरक्षा बधाने आस्तै इक बड्डी गैं पुट्टदे होई भारती सेना दी 39 राश्ट्री राइफल्स ने पुंछ जिले च ग्राम सुरक्षा गार्ड यानी विलेज डिफेंस गार्ड दे सदस्यें आस्तै उन्नत किस्में दा प्रशिक्षण शुरू कीता ऐ। एह् प्रशिक्षण संवेदनशील बन्ने आह्ले खेतरें च स्थानी समुदायें दी हिफाजत क्षमताएं गी बधाने दे उद्देश्य कन्नै नमीं जारी कीती गेदियां सैल्फ लोडिंग राइफलें दे संचालन ते रक्ख-रखाव पर केंद्रित ऐ। इस पैह्ल दा उद्देश्य वीडीजी सदस्यें गी म्हत्तवपूर्ण कौशल कन्नै सशक्त बनाना ऐ, जेह्दे कन्नै ओह् खेतर च बधदे सुरक्षा खतरें दे बिच अपने ग्राएं दी मते प्रभावी ढंगै कन्नै हिफाजत करने च समर्थ होङन। आकाशवाणी कन्नै गल्लबात करदे होई वीडीजी सदस्य संजीव शर्मा होरें आखेआ। भारतीय सेना की तरफ से हमें ट्रेनिंग दी जाती है, लेकिन पहले हमारे पास 303 थी, ऑटोमेटिक हथियार नहीं था, लेकिन अब सरकार की तरफ से हमें ऑटोमेटिक हथियार दिया गया है जो एसएलआर है और जिसमें 20 राउंड पड़ते हैं और एक बार कॉक करने से हम 20 राउंड फायर कर सकते हैं। भारतीय सेना की तरफ से हमें इस हथियार को खोलना, जोड़ना, उसके साथ-साथ जो निशाना लगाना सिखाया जा रहा है। हम इतने सक्षम हो चुके हैं कि अगर हमारे गांव में कोई भी घुसपैठिया आता है, लड़ने के लिए तैयार हैं। साफ सफाई गी यकीनी बनाने आस्तै इक गैं पुट्टदे होई डिप्टी कमिशनर जम्मू सचिन कुमार वैश्य ते जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर देवांश यादव होरें जम्मू यूनिवर्सिटी कोला लेइयै रेलवे स्टेशन त्रिकुटा नगर तगर जाने आह्ली तवी नैह्र शा गाद कड्ढने ते सफाई दे कम्में दा मुआयना कीता। अपने दौरे दौरान दौनें अधिकारियें कड्ढी गेदी गाद गी तौले गै निब्बड़ने दे म्हत्तव पर जोर दित्ता। इस मौके पर बोलदे होई जम्मू दे डिप्टी कमिशनर होरें आखेआ। देखिए, रेगुलर कंप्लेंट्स आती रहती हैं कि नहरों की जो सफाई है उसके रिलेटेड। तो आज मैं और हमारे जो जीएमसी कमिश्नर साहब हैं, तो अपनी पूरी टीम के साथ एक बार उनका निरीक्षण किया और साथ ही साथ उसकी जो सफाई है उस पर एक ध्यान दिया गया। दूसरी चीज़ कि सफाई के साथ साथ जो उसमें जो सिल्ट निकालते हैं बाहर, तो उसका डिस्पोजल। तीसरी चीज़ कि और भी चीज़ों का निरीक्षण किया गया, जो नहरों के किनारे ज़मीन है, ये सारी चीज़ें हैं, तो उन पे देखा गया कि मतलब कहाँ कहीं इंक्रोचमेंट भी वगैरह है, तो उसके हिसाब से जो संबंधित निर्देश हैं वो दे दिए गए हैं। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मारिशस दौरे पर गेदे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा उत्थें निग्घा स्वागत कीता गेआ। मोदी होरें मारिशस दे केईं बड्डे लीडरें गी श्रद्धांजलि भेंट करदे होई भारत मारिशस सरबंधें गी मजबूती देने च उंदे योगदान गी चेता कीता। सरकारै जम्मू कश्मीर दे द'ऊं आतंकी संगठनें पर पाबंदी लाई दित्ती ऐ, जिंदे च अवामी एक्शन कमेटी ते जम्मू कश्मीर इत्तेहादुल मुस्लिमीन शामिल न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें डेली वेजरें गी पक्का करने लेई तरीकाकार तैऽ करने गितै इक कमेटी खडेरने दी घोशणा कीती ऐ। जल शक्ति मंत्री होरें आखेआ जे तवी रिवर फ्रंट परियोजना अप्रैल म्हीने तोड़ी मुकम्मल होई जाग। तवी बराज ते मसनूई झील दा 85% कम्म पूरा होई चुके दा ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ ऐ जे पिछले 10 ब'रें च भारत ने सेह्त क्षेत्र च केईं उपलब्धियां हासल कीतियां न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।